खरवं स्थूलतनु ओम खरवं स्थूलतनु गजेन्द्रवदनं लंबोदरं सुंदरं पश्चाते मदलुब्धमधुप व्यालुडो गंडस्थलं दंताघातचिदारिदारुदिने सिंदूरे शोभाकरम् सिंदूरे शोभाकरम् वंदे शैलसुतासुतं गणपते सिद्धिप्रदं कामदम् ओम लंबोदराय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंते प्रचोदयात्। ओम नाना सुगंधि पुष्पाणि ऋतुकाले भवानि च पुष्पाञ्जलि मया दत्त्वा ग्रहणं परमेश्वरः इति मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। भूमि रे आठ प्रणाम हो तू भूमि रे